कहिके अनजाना संगी ला सताना, मया म संगी रिसाना मनाना, मया के जादू रे मोला मार डारे। संगवारी हो, लॉकडाउन के मया फिल्म के एक गाना सुने हो आप मन, खूब वायरल होत हे, इंस्टाग्राम में बहुत रील बनत हे और सोशल मीडिया में जम के वायरल होवत हे, मार डारे। और एक लाइन है, कहिके अनजाना संगी ला सताना, इसी टाइप के कुछ लाइन है। ये लाइन जो है जबरदस्त वायरल होवत हे खास करके। तो ये गीत के जो है असली गायिका मोर बीच में हवे और दीक्षा धनगर बहिनी हवे। का कहना है ये गीत के बारे में? और ये आज फिल्म रिलीज भी हो चुके हे लॉकडाउन के मया हा, तो फिल्म ला देखे के जो है निकले हे मन हा, फिल्म के बारे में भी हमन हा बातचीत करबो कि कैसे लगिस हे मतलब फिल्म और गाना के बारे में का कहना है। दीक्षा बहिनी, सबले पहले तो गाड़ा गाड़ा बधाई, आप मन के गाए हुए गाना बहुत सुपरहिट हो चुके हे। का बोलना चाहू आप मन ये फिल्म ला देखे हो ता? सबो जम्मो दर्शक मन ला मोर प्रणाम, जय जोहार। अउ बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद कि आप मन ये गाना ला इतना मया दुलार दे हो। अउ मिलियन में चले गे गाना ह। अउ पहली रिकॉर्ड करेन तो पता नहीं रहिस कि इतना पब्लिक मन ला पसंद आही करके। अउ सबके मया दुलार देखे बहुत अच्छा लगिस हे। जी, जी। अउ ए पिक्चर ला आज मैं देखे बर आए रहेंव, बहुत ही प्यारा है, बहुत ही सुग्घर है। अउ आर्टिस्ट मन बहुत ही मेहनत करे अउ बहुत जबरदस्त है। अब बाकी के स्टोरी आप मन आके देखू तो आप मन ला पता चलही, बहुत ही सुंदर है। जी, सबो ल बता दूँ फिर मजा नहीं है, है नी? जी, जी। जी, तो आप मन छत्तीसगढ़ी फिल्म में पहली बार गाना गाओ कि अउ गा चुके हो फिल्म में? अउ फिल्म में गा चुके हूँ। ये पांचवा नंबर के, चौथा, पांचवा नंबर के। चौथा, पांचवा नंबर के ना? हाँ, जी। लेकिन ऐसे टाइप पे जो है सफलता आप मन ला पहली बार मिले का फिल्म में मोर ख्याल से? जी, जी, ये जो मोर पहला गाना है जो मिलियन में गिस हे, ये फिल्म के द्वारा, तो मोला बहुत ही खुशी होइस हे, बहुत ही अच्छा लगिस हे कि पब्लिक मन तक ये गाना पहुँचिस हे ज़्यादा से ज़्यादा। अउ तो ये गाना के दो लाइन मैं गुनगुना जी, जी, मैं वो गाना ला गुनगुनाए बोलहूँ निश्चित रूप से आप। तो ये फिल्म में आप ला मौका कैसे मिलिस गाए के, एकर बारे में थोड़ा बताते हो का? जी। ये फिल्म में एकर से पहली अउ जो म्यूजिक डायरेक्टर रहिस ना, ओकर साथ, नवीन देशमुख भैया, ओकर साथ अउ काम हो चुके हे। तो भैया ह फिर ये फिल्म के लिए भी कांटेक्ट करिस हे कि दीक्षा गाना गाना है करके। तो ये फिल्म में मैं दो गाना गा हूँ। अउ जी। धूम मचा दे हे गाना मन गाए हुए, जी, क्या बात है, बहुत बढ़िया, लोगन मन के मया दुलार अउ आशीर्वाद। जी, नवीन देशमुख भैया लिखे हे गाना जी, जी, ओकरे कंपोज किए हुए और लिखे भी वही है। जी। कहिके अनजाना संगी ला सताना, मया म संगी रिसाना मनाना, मया के जादू रे मोला मार डारे, मया के जादू रे मोला मार डारे। बहुत सुग्घर, बहुत सुग्घर। एक लाइन अउ हो जातिस का बहिनी? जी। याद थोड़ा भुला जाए कस हो जाथे। एक ठो अउ गाना हो लगा। हाँ, हाँ, गा सकत हो बिल्कुल। जी। मीठ मधुर हे तोरे बोली, करके मोर ले हंसी ठिठोली, मोला सताए, मोला जगाए रात भर। जैसे होथे दिया के बाती, बन जाना मोर जीवन साथी, जिया नी लागे कहूँ ते अब तोर बिन। बिन सुने सुन लेना मन के बात ला, बिन कहे कहि देना मन के बात ला। प्रियदर्शनी, प्रियदर्शनी, मैं तोर प्रियदर्शनी, प्रियदर्शनी, मैं तोर प्रेयसी प्रियतमा। बहुत सुघर। वाह, बहुत सुघर। ऐसे लगथे कि आप मन के आवाज में गाना सुनते रहना। अपन बारे में थोड़ा बता देते, कहाथन दीक्षा बहिनी, आप मन के पढ़ाई लिखाई और रहना कहाँ होथे, अपन बारे में थोड़ा बता दो ना। मैं रायपुर के ही हरों और मोर पढ़ाई और म्यूजिक से जितना भी मोर पढ़ाई है वो सब यहीं होइस हे। मोर पिताजी श्री गोविंद धनगर जी वो साहित्यकार है और मैं, मोर family background musical family background है। जी। तो मोर दीदी भी है, मोर साथ में है दीपिका धनगर। तो हमन दोनों कोई सांगीतिक शिक्षा स्कूल स्तर में ले हन, फिर बहुत झन गुरु मन से सीखत आहन और फिर वो अभी यात्रा चलतेच हे। अभी एल्बम वगैरह के लिए काम करत हन। एल्बम में हमर खुद के कंपोजिशन और बाकी प्रोजेक्ट वर्क है और अपकमिंग और कुछ कुछ गाना है, मूवी है, एल्बम मूवी है, तो ये सब चीज़ें हैं। तो आप मन के मया दुलार और आशीर्वाद और सपोर्ट हमेशा बने रहे। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, और आप मन ला शुभकामनाएं। आप मन के जितना भी गाना आए सुपर डुपर हिट हो, हम शुभकामना देना चाहबो। बहुत बहुत धन्यवाद आप। धन्यवाद भैया। तो ये रहिस हे हमर बीच में दीक्षा धनगर बहिनी, जेखर गाना ला आप मन सुनत हो, बहुत मया दुलार दे हो संगवारी हो। अइसने जितना भी एखर मन के गाना है, अइसने सपोर्ट करत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और लॉकडाउन के मया फिल्म अभी तक नहीं देखे हो तो ओला भी आप मन ह जाके देख सकत हो अपन अपन नजदीकी सिनेमा घर मन में।